रे मर्दवा रे बड़ चलाक छे। घिउरा लटकली एते टटा से तू लेबे। तो ही रोप ले। तो रोप ले। पानी के पटल कर। रोप ले तू। अब पानी के पटल कर। के कने रो पानी पटवा के? हम अपन बुझ के पटैली ना। हैं? के कने रो पानी पटवा के? देख ले मर्दवा हम लेबी घिउरा। गाय दैया गाय कते से आवाज ए घिउरा तोर बे तो। के घिउरा मारबो। घिउरा मारबो। तोमरा घिउरा ला के मारबे। हां तोमरा घिउरा ला के मारबे। हम तोरा नहीं छोड़बो रे बदल कसुआ। रो पतल ला के मारबो। हो बाऊ मारबो हम। तू भीन भागले त तू हमर कथि के साई हम तोर कथि के बो। हां रहो हमरे। हां तहु रहो। वो मरे रह। हम अंदर रहब। यो बोतल हमरे लाइल है। अब जे रहो से रहो ये में हम पानी पीछे हम मरी। तो पानी पीछे हम घिउरा ला सब गे कंठ में घाव भ जतो। रे तोरा कंठा सारू बजा। तोरा कंठ में घाव भ जतो। कंठ गोला बजा। ओई बोतल में पीबे त।